कइसे करंव, का करंव, कुछ समझ नइ आथे। एक तो छोटे भाई हे, बंटवारा होहूं बोलत हे, घर में बात करके पता चलही का करंव मैं। ए जी। का होगे जी? का होगे? अरे बइठ ना जी, थोड़ा सा बात करना रहिसे तोर तीर। जा ना, थोड़ा बहुरिया के मना के देखबे। चार झन सुनही अउ जब देखही ते मन कइसे समझही बता न, चार दिन नइ होय शादी होय का, हैं? ए जी, घर में बंटवारा होथे त परिवार टूट जाथे, त बहुरिया के थोड़ा समझा के देख ला। अभी चार दिन होय नइ हे जी, तुहू मन समझा न देखा, अउ मोर भाइयों के देख लेवा, पार पड़ोस मन सुनही तेन काच कही बतावा ना। त तोर भाई ला समझा। ओकर मैं समझा लेहूं, त बहुरिया के समझा के देख लो जी। हाँ। नहीं तो फिर का करब, कइसे करब, देखब जइसे बनही, अब करबो जी अब। ठीक हे, जावा तो फिर देखिहा तो फिर। तू जा तो भाई के थोड़ा समझा के देखिहा, का बोलत हे, कइसे करत हे, नहीं तो फिर देखबो यार, कइसे करबो। कइसे करबे बहिनी? का कइसे करहूं? त कइसे हाँ ले करथस? का हाँ ले करथंव? का हाँ ले करथंव? बने समझात हंव त तैं समझत नइ हवस। बंटवारा चाहिए, बंटवारा चाहिए कहत हस। त चाहिए, त चाहिए बंटवारा मोला। तभे तो कहत हंव, नइ चाहिए थोड़ी न बोलतेंव। अइसने लड़बे त तैं हा? लड़त थोड़ी न, मैं तो अपन कपड़ा सुखोत हंव, तैं तो आके मोर करा पहिली पहिली ले कहत हस। त समझावत हंव मैं हा, समझे के नामे नइ लेत हस। काबर समझत नइ हस बहिनी, नइ लेन बंटवारा कहत हंव त। नहीं, हमन ला अलग होना हे त होना हे। समझात हंव त इतना। तो समझाए के लायक मैं नइ हंव, हमन ला बंटवारा चाहिए त चाहिए। अउ मैं आज पंच सरपंच मन ला बुलाहूं, बैठक होके रही, तोर अलग तैं रही, मैं अपन अलग रहिहूं। बात सुन ना। हाँ। अब हमन नइ रहन, अलग रहिबो। आज पंच अउ सरपंच मन ला बुला के बैठक करवा, हमन ला बंटवारा चाहिए। आज तैं पंच सरपंच मन ला बुला, बैठक करवा, अलग रहिबो। हमन कितना दिन ले झेल सहिबो? आ गे ना फेर वही बात म। भुला गे। रात दिन बंटवारा, रात दिन बंटवारा। भुला गे ओ दिन ला, जनी नखा बस सोना चांदी ला ला के खुसरत रहिस तेन ला। हाँ, तो अपन कमाई के लेत रहिसे। अउ त ओ जे तबियत खराब रहिस, तोर करा काबर पैसा मांगत रहिसे? भाई अउ मंगिसे। त ओखरो करा तो जब रहिस त काबर तोर करा मंगिस होही? तो बाद में कोनो डहर लाके लिस होही। अब वो अपन जइसे भी करिसे, भाई ए मंगिस तो दे दिए हंव। नहीं, हमन अलग खाबो, आज तैं करवा भाई, तो मैं चल दहां। कहाँ चल देबे? अपन मइके। चल। बंटवारा करवात हस कि नहीं, तेला बता, नहीं तो मैं आजे अपन मइके चल दहां। ले जी, अब तोरे मन से चलहूं अब, तभे ठीक रही, है ना? हाँ। ले जी, तो तोर मने से अलग होए के, त मैं भैया ना जाके बात करत हंव, का कहिथे फिर बतात हंव, ठीक हे? हाँ, ले ना जी। हाँ। त पूछ मत, सीधा बंटवारा के बात करके आबे। हाँ, ले ठीक। कइसे का भैया, मैं बोल रहे हंव का, तेन का होइस गा, बंटवारा वटवारा बा? बैठ ना, बैठ ना। हाँ। हाँ, बता ना। त वही बंटवारा वटवारा कर देते मोर भैया, कब तक महूं बंटवारा के चक्कर में घूमत रहिहंव। अरे भाई, का बंटवारा मत हो यार, बंटवारा पारा पड़ोस में सुनही, चार दिन होय नइ शादी के त बंटवारा होहूं कहिथस चार। अरे नहीं भैया, कइसे करंव, बाई जी रोज कहिथे अपन घर चल दव, नइ रहंव, त मैं अकेला थोड़े रहिहंव, शादी हो गे हे त गा। अरे यार, पारा पड़ोस के सोच ले, का हे, हैं? नहीं भैया, मोका बंटवारा चाही बस। बंटवारा चाही, बंटवारा चाही, ठीक हे, बंटवारा हो जाही। हाँ ठीक हे, त मोर बंटवारा कर देबे, कल पंच सरपंच ला बुला लेबे। ठीक हे, तोर बंटवारा हो जाही। ठीक हे, मोर बंटवारा कर देबे, हाँ। अरे साले ला पंच सरपंच से बात करिहंव, अलगे करा देथन, वो खुश रही अउ महूं खुश रहिहंव, दोनों भाई। आवास वाला जोन हे, वो काम पूरा हो गे? हाँ, बाँचे हे अभी। चलत हे, है ना? ओला थोड़ा देख लेबे। हाँ, होत हे काम। वो जतका जतका जन के हे ना, हाँ। वो मन के लिस्ट हे, वो मन का ला के दे देबे। सबके हो जाही। हाँ, हाँ। सरपंच भैया। हाँ, का हे गा? अरे, आ धीरू, आ, बैठ, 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 बैठ। अरे, का बात हे यार? आपसे काम रहिसे गा मोका। कइसे गा? अरे, बहुत बड़े समस्या हे गा। का समस्या हे? मोर छोटे भाई हा अलग होहूं, अलग होहूं बोलत हे। अब वही हेवय, अब चार दिन होय शादी का, अब बोलत हे कि अलग होहूं। अब कइसे करंव हो गे हे। का हे, परिवार म एक जगह रहे बर हे, भाई भाई हा आपस म समझौता कर लेवा, बंटवारा उटवारा मत करा, बंटवारा मन हा बिगड़थे। अरे वो समझात हों, नहीं समझत हो। हाँ, हाँ। नहीं का? बंटवारा म सबके घर म बंटवारा होथे ना तो बिगड़ जाथे। हाँ। ओला भाई भाई हा, तुमन भाई होके आपस म समझा लेवा, अपन अपन घरवाली ला समझावा। लेकिन वही ह नहीं समझत हे, मैं कइसे करंव हो गे, तभे आप ही मन के पास आए हवं। आप मन कुछ सॉल्यूशन दे दे हवा, त बन जातिस। अहू थोड़ा समझा हमार देता। सॉल्यूशन तो यही हे भाई, तुमन आपस म भाई भाई हा। वो ह नहीं मानत हे। अब ओकर का करंव, कइसे करंव हो। सरपंच भैया, आप ही मन समझा के देखा ना, ओकर समझ जा तो ठीक हे। अब तुमन नहीं मानत हव रे भैया, तो हमर तो समझा के काम हे। चला, हम ही मन समझा देबो, चला, नहीं तो लास्ट में तुमन बंटवारा तो होबे करी। चला, ओकर समझा दे। चला, चल, सरपंच साहब, चला। ओकर समझा दे। तोर का हाल चाल हे गा? सब ठीक ठाक चलत हे सरपंच भैया, मस्त। हाँ, हाँ। बस वही थोड़ा दिक्कत आ गिस हे, परेशानी। अब चला भाई, समझा, नहीं समझी तो काज करब। समझाएच ला पड़ही, अब वो समझत नहीं हे, अब कैसे करंव, का करंव हो गे हे। हाँ, हाँ, चलो। अब बड़े भाई हों करके चल भाई। हाँ। चला, देखा, तोर मस्त सरपंची चलत हे ना गा? चलत हे गा, आवास वाला काम आवास वाला चलत हे। हाँ, रोजगार गारंटी भी ये दे, लिस्ट धरे हंव। मोरो का देख लेबे, आवास वास आए होही तेला। हाँ, हाँ, आवेदन दे देबे। हाँ, आवेदन दे दहूँ मैं, हाँ। हाँ। चला ठीक हे, दे घर आ गे हन। हाँ। ए जी। हाँ। कुर्सी उर्सी निकाल दे ना, पंच सरपंच मन आए हवय। ले निकाल तो। बैठ। तोर सियान मन कहाँ हे गा? घरे में हवय। हवय? हवय, हवय, घरे में। बुला, बुला। ए जी, अम्मा बाबू ल बुला लेबे तू। हाँ। ठीक। आथे फिर बात करबो। पानी वाला ला ना। जो अपन सरपंच मन ल दे दे, दे दे ना जी। कहाँ हे तोर बाबूजी मन, कहाँ हे? जानकारी? घरे में हवय। बुलावा बाबू मन। हाँ। बाबू, बुलाबे जा। हाँ। चल। धान के पैसा तो आ गए हे। धान के पैसा आ गए हे तो का करी हम, दुनों बेटा हर तो ठेनी होथे, हाँ। लड़ाई होथे तो धान के पैसा बेटा मन का देख कैसे कैसे करही ते का, का बंटवारा करही, का खोटवारा करही, बंटवारा करही, दुनों देरानी जेठानी वो मन ठेनी होथे, दुनों भाई मन ए मन ठेनी होथे। तो चल समझाओ दुनों झी का। हैं? तो बेटा बहू मन अब कैसे करही ते का वही मन जानही। हाँ। सुने जो लड़ाई झगड़ा का? मैं तो नहीं सुने हूँ। त तैं कहाँ सुनबे? चल समझाओ दुनों झी ला। हाँ, का बेटा? बुलात हेवय तुमन ला। कोन हा? सरपंच मन आए हेवय। हाँ। बिना सियान का बुलाए हे, अउ तुमन सरपंच ला बला डारा, अउ तुमन देरानी जेठानी तुमन ठेनी होथा। मैं ह नहीं जानत हव अम्मा, ओही मन ह बुला के लाइन हेवय। तुमन ला बुलावत हेवय। हाँ। हाँ, चल। चल, आथन बेटा। हाँ। जय राम गा, सरपंच साहब। जय राम, जय राम, जय राम। बैठ, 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 बैठ। हाँ। का तोर लड़का ह बुलाइस हे हमन ला गा, बंटवारा करिहा तो? हमन तो नहीं गम पाइथन भाई। तुमन आपस में समझौता नहीं का माँ बाप का? हम तो भाई भाई में लड़ाई झगड़ा होथे हम। तब का समझाई हम? देखा, अब नहीं होवत हे तो बंटवारा करबेच करिहा तुमन, हाँ। जो हे ते। हाँ। अब हमका बुलाइस हे तो हमन आए हन भाई। हाँ, समझाओ अब सन। हाँ। हाँ। लावा समझा देथन अपनो तरफ से, अगर समझ जाए तो ठीक है। हाँ। बाबू छोटा भाई बुला। हाँ, बुला ना। मनु। हाँ। जय राम गा सरपंच साहब। जय राम, जय राम, जय राम। अउ का होगे भैया? कल तो बोलत रहे ना कि सरपंच पंच मन ल बुलाबे करके, है ना? हाँ। ये तो बुलाए हवं। अब देख ले भाई, बात बात कर ले। हाँ, बंटवारा वंटवारा करना रहिस गा सरपंच साहब। नहीं, तुमन भाई भाई है, आपस में बना लेता गा। अरे तो हम भाई भाई तो घर के बाई जी मन तो लड़त हे। अपन घरवाली के समझा सकत है गा। समझा डरेन गा, बहुत समझा डरेन, अपन घर जात हूँ, मर जाऊँ, फलाना है, ठिकाना है, एक से बोलत रहिथे ना। आपस में समझाए में समझ जाते। हाँ, कई को समझा डरेन सरपंच साहब, नहीं मानत हे तो का करबे, अब अलग बिलग होए बर परबे करही। अलग बिलग। बाबूजी मन जानत हे, तोहर बाबूजी? नहीं जानत हे, लड़ाई झगड़ा तो। तो हम सियान, पहली बात बोलना हम सियान बैठे हन, और तू अलग बिलग का सोचत हा, तो इसने थोरे बनही, दुनों भाई एके में चला। अरे तो ओमन तो लड़ाई होथे गा रात दिन गा, कहीं भी ले आबे काम बुता ले तो रात दिन दुनिया भर के ताना सुनात रहिथे। अरे भाई ला समझाना जी थोड़ा जी, समझदार है, कहीं अपन भाई ला समझा। ले पंच सरपंच आए हे। भाई ला समझा समझा थक गा बाबूजी, का बताऊं सही पंच सरपंच साहब, का करंव, बाई जी ला समझा समझा तो पूरा दिन कट गे, नहीं समझे वो हा। भाई, माँ बाबू का देख ले, कैसे करना है, बंटवारा तहूँ कहिथस यार। तो कैसे करब, वो नहीं समझत हे गा। अब शादी होगे तो ऐसे नहीं, अब अकेला गुजार होगा, बाई जी संग में तो रहबे पड़बे करी। नहीं, अकेला तो कोई नहीं गुजार सके शादी होए के बाद। हाँ। ठीक है, लेकिन दोनों झन के संतोष हुआ, हाँ, तब अलग बिलग होए के विचार। अलग, दोनों बांटा खोटा करके। अब हमन ला कैसे करही एमन? अब दोनों झन तोहर अम्मा हे, तोहर बाबूजी हे, ओला कैसे करिहे तुमन? उनकरो बंटवारा करिहे तब बनी। उनकर काहे बंटवारा करब गा? तुमन अलग होबेच करिहा गा? हाँ, हमन अलग होबे करब गा। अच्छा, तब अपन अपन इहाँ के बुलवा लेवा, अउ तुम्हर दाई अउ अम्मा जी हे, ओला कइसे करिहा? करब गा। तुम्हर दाई बाबू ला कइसे करिहा? मैं रखहूँ। तुमन रखिहा त? हाँ, मैं रखहूँ। तो अपन अपन घर वाली ला बुला लेवा। हाँ। देख लेवा भाई बंटवारा ला। आ तो जी। ए जी, आ तो। हाँ। आ ना, एती तीर में। तो तैं रखबे का अपन दाई ददा ला? हाँ, दाई बाबू ला मैं रखहूँ गा। नहीं, 15 दिन हमन रखबो, 15 दिन उमन रखही। अरे त चुप, दाई बाबू रखा। सही तो बोलत हँव, 15 दिन उमन छोटे से बड़े करे तैं का जानबे? तुमन ला आज एक दिन न हम बड़े छोटे करे हन, अतका भर ले अतका बड़ हम कतुन का करे हन, त हम कतुन अतका कन पेज पसियान तक के दे देवा हम कतुन। हमकर बांटा करत ह दुनों भाई, एक झी ओकर नंग, एक झी ओकर नंग, अइसे करिहा हम कतुन। नहीं, मैं रखहूँ दाई तोला। नहीं, 15 दिन उमन रखही, 15 दिन हमन। अरे नहीं रखहूँ, मैं रखहूँ। दाई बाबू के मैं रखहूँ। नहीं रखन। काहे ला? उमन रही त मैं नहीं रहूँ। मैं रखहूँ। नहीं, रखे से तोर मन हे ना, त एक झन हमर करा रही, एक झन उखर करा रही, तो हमन राखबे नहीं करन। का होगे तो राखबो तो? त एक झन रही हमर करा, एक झन उखर करा रही। तो रही दुनों कोई। नहीं रहन तो मैं कुछ कर ला। काहे करबे? मैं नहीं रह। मैं तो जात हूँ अंदर भाई। सरपंच, बोला। इनकर बंटवारा उंटवारा कर दे। इन हमका नहीं रखे ना, त हम अपन दुनों डोकरी डोकरा अलग खा पी लेबो, अपन अलग चुरो। देवा ना, अब तोहर जैसे इच्छा है। नहीं बाबू, मैं रखिहूँ। अब कइसे करिहूँ, मैं ही रखिहूँ, अब मैं ही रखिहूँ, सब चीज मैं ही करिहूँ। महूँ तो रखिहूँ कहिथँव। अब वो देखा तो लड़त हे गा सरपंच साहब, तुम्हरे आगू में कइसे टाइप के घर वाले तोर इहाँ के हर, अब ओकर मने नहीं आवत हे, नहीं रखे के, हाँ। हैं? तो ओकर थोड़ी बनही। चीज बस के बांटा कर होगा, दाई ददा के बांटा मत दाई ददा के बांटा मत करा, दुनों झन मिलजुल के रखा। बेटा मन तो देखा था, अतका भारी, अतका भारी, अतका भारी, अतका भारी जब करे हैं, आई हमका नहीं दे हमका खाए पिए बर। छोटे छोटे पोसे छोटे छोटे पोसे पाले हन। आजे खातिर नहीं दे करे हन का? हैं? हर चीज का। बेटा के हे तो बहू नहीं करत हे। हैं? एकरे हिसाब ना, वो भी बहू कथे नहीं रखा, वो बहू कथे नहीं रखा, त हम काकर में जाई हम? अब इनकर बंटवारा के समय आ गया है, होते। तब कर दे इनकर बंटवारा, इनकर बंटवारा कर बंटवारा होए बिना नहीं बने। हैं? ये दे पंच अउ सरपंच आहे, इनकर बंटवारा का जहाँ चार ठी बर्तन भाड़ा हे तेकर ले ला, अउ लाके बांट दे जो भी सामान हे तेकर। इन रात दिन मत लड़े भाई, दुनों भाई। बेटा लड़त हे, पतो तक लड़, दुनों झी लड़त हे। ठीक है का? हाँ, हाँ। हाँ। चला रे, ठीक है, कर दे सरपंच। चला, अपन अपन घूम खा है बढ़िया, घूम रही, अपन डोकरी डोकरा। चला जी, सामान ला निकाला जी, का कहे तो हाँ, ले, सब बतावा। अरे माता राम मन मजदूरों के सलाह हो गई है ना? हाँ। अब कर ले भाई, अब नहीं माना तो। भाई, हाँ। तो सब पूरा हो गए? हाँ। ए जी। हाँ। जेन जेन हे तेकर निकाल दे तो। हाँ। जावा गा दुनों भाई, अपन अपन सामान का निकाला, घर के जतका हे तेतका बंटवारा करा। हाँ, जावा, जावा। ठीक है ना, हाँ। क्या ना, इन तो अपन के अपन बंटवारा करत हे, हमू बंटवारा करत हे दुनों झन का। तैं काकर नंग रहिबे? काकर नंग रही हम? त बता, छोटे नंग रहिबे धन बड़े नंग रहिबे? हम कोनो नंग अलग रही जा पसंद। अलग नहीं रही, रब नहीं कर, करतूती के देखा। हाँ। आय, कोन कोन कइसे खाए बर देथे, कोन कोन कइसे खाए बर देथे, कोन देथे, कोन नहीं दे। हाँ। आय, पहली कर करतूती के देख ले लिही। ले ठीक है, हाँ। आय? हाँ। छोटे नंग रही जाबे असन त आय। हाँ। असन त आय, छोटे नंग रहिबे त मैं रही हूँ। हाँ। तैं बड़े नंग रही जाबे। हाँ, ठीक है, बन आय? जा है। अब जइसे नहीं दे ना दुनों झी। हाँ। आय, उहू बहुरिया कहूँ पटक कचार के देहे, उहू बहुरिया कहूँ पटक कचार के देहे, त हम कइसे करब? हाँ। आय, तेकर ले अपन दुनों झी रहब, नहीं देहे त। हाँ, ठीक थे। हाँ, सब पहिली एकर 15-15 दिन ना देख ली दुनों झन के। हाँ। हाँ, करतूती के इनकर। कर दी बंटवारा के तब। हाँ, इनकर बंटवारा कर दी। हाँ। हाँ। एते रखा दे। सब सामान निकल गया। हाँ, हाँ, बात है। अब बाजे भाजे न ले आवा। सब ला जतका सामान निकाल डाला, कल ऐसे मत हो, ये सामान रख दी। सब आगे का? हाँ, आगे। आगे। नहीं रुका। ये तो चिन चिन के खोज के ले चाहिए सबका। तो कैसे? झाड़ू तक के बांटा करिए का? नहीं सरपंच साहब, वो तो बर्तन मन आगे, सब सामान के लिए सब बंटवारा कर दो। हाँ, ठीक है। नहीं, पंच साहब, बंटवारा उटवारा कर चल। ले आता है सरपंच। ले ना, ले ना, चल, मैं देखिया ना, ले ना। ले ना, बंटवारा करना तेगा, बंटवारा करना। सरपंच, ले ना का। एक के तो ये चल ना, चल, बता जहाँ चल। ले होगा, अलग अलग करे से बता जा तुम्हें। लेवा, बंटवारा बर तो सधा रहा, चला बांटा। चल गे। तैं कर दे रिया। ले ना, ले ना, बता, ले ना, ले ना। गाँव के ले ना। अरे ले ना, मैं तो बताऊंगा कौन में का ज्यादा कम ज्यादा होए देगा, चल। खा जाओ, रखा जा, हम देखा। चला गा, तुम मन एक एक तरफ रखा, हमन बता। एक एक तरफ रखा, और डेचकी में रखा एक एक ठो। दो फुट रखना का, बराबर का। यही है करना सरपंच साहब, सरपंच साहब देखा था। देखा मन देखा था, ऊपर होना चाहिए का। थाली निकाल दे जी, थाली ले, देखी ला, अलग अलग कर। वो चीज ला अलग होना चाहिए। यहाँ पे रहते हैं, बराबर, बराबर। सिल्वर के ले ला। रहती रहते। बोले है कि फिर लड़ते रहे भाई, छोटे स्तर। हाँ, लड़की में ना हुआ। लोटा ल निकाल। हाँ, याद है। गिलास ला निकाल दे। देख ले सरपंच जी, बराबर। अब देख लो। देख लो भाई, तुम आ गए, तोरे हे के बला देगा। छोटे तो तोरे हे के बला। लाखा बांटा करिए। का लाखा बांटा बराबर हे, वो बराबर उठाही। अगर लाखा बांटा थोड़ थोड़ एकदम अर्जी तो नहीं बना भाई। अपन अपन धर के बला ले, उठा के बला ले, कति हो। बला ले बा। बराबर हे। अपन अपन बराबर हे। हाँ। देखा, बलवा लेवा, कौन कौन लेहा, कैसे कैसे। आज ही देख लेवा। दो बांटा हे, दोनों अपन अपन हिसाब से ले लेवा। एक चीज बरोबर हे। सुनो वहाँ। चलो उठाओ, उठाओ, अपन अपन। देख ले, का लेबे? करन दे, करन, सामान का। चला। चला, अपन अपन सामान को उठाओ। सुन ना, हाँ। बर्तन के तो होगे त घर अउ अंगना के, खेत वेत के। हाँ, ले ना, मैं कहाथों पंच साहब मन ला, हाँ। सरपंच मन ला। हाँ। हाँ, ले, ठीक है। तो सुना ना का पंच साहब, सरपंच, अब बर्तन भाड़ा के बंटवारा हो गे। हाँ, हाँ। तब खेत खार घर वर के तक बंटवारा कर देता कहत रहे ना एकठा। ठीक है। ठीक है ना। कई एकड़ हे गा खेत गा? 5 एकड़ हे सरपंच। 5 एकड़ हे तो बड़े के नाम म 3 एकड़ कर देवा। हाँ। छोटे के नाम म 2 एकड़ कर देवा। काबर हमन बराबर लेबो? का हे? 2.5-2.5 एकड़। नहीं, का हे? बंटवारा हे, बड़े रथे जेठ, तो जेठ के जेठासी निकलथे। तो ओकर नाम कैसे ज्यादा कन निकलत हे गा? जेठासी म नियम म पूरा सदियों से चलत हे। तो हाँ। बड़े का जेठासी कुछ न कुछ ओला ज्यादा मिलथे। हाँ, ले चल, ठीक है तो। हाँ। अउ घरो ला देख लेवा, दू ठन दूरा हे, एक एक दूरा ले लेवा, अंगना कैसे खड़ लेवा बीच ले। हाँ, लेवा ना, तो खड़ वड़ देवा, बंटवारा कर दो पूरा यार। लाइन लगा के खींच देवे, तुम मन खड़ देवा। चलो भाई, अंगना लगे तो हम बांटा कर दो खड़ के। हाँ, ले, ठीक। चलो दे सरपंच। चला गा, चला, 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 कर देवा बंटवारा, बंटवारा। चला। नाप देवा। लाओ नोनू। लाओ भाई, तो दागी मारे चिन्हा। ला तो जी, चिन्हा उन्हा करे के ला। हाँ। हाँ। इधर देख ले तो। तो राख के ले आना। इधर देख ले, कौन सा इधर देख ले। भाई, मैं ले आई है, भाई, मैं ले आई। हाँ, दागी लगा लेते हैं। लाओ भाई, निशान मारे के। हाँ। और रूम मन तो तुमन के बराबर है। हाँ, तो एक एक रूम हो गए। अरे ला, बराबर के दागी मार देते हैं। हो जाएगा थोड़ा। बराबर ले ले, बराबर। बराबर है जी। ये देखोगे तुमन के आधा आधा पूरा बराबर है और अपन अपन आवाज ले बढ़िया रहा भाई। हाँ, हाँ, ठीक है, हाँ। हाँ। ठीक है। ठीक है, अब थोड़े लगा छोटे बड़े आओ। पूछ ले भाई, तोर इहाँ के ना, का वो पति थोड़े वाला पूछ। हाँ, देख ले। अब कल तक बाद में झन बोलबे, अभी चार झन के बीच में बोल ले, छोटे बड़े का बता दे। सुघर बसा से रहिहा अपन। हाँ। लड़ाई झगड़ा मत हो भाई, लड़ाई झगड़ा मत हो, दोनों भाई। खेत के बंटवारा कब होही त? खेत के बंटवारा कर लिहा ना, पटवारी ला बुला लिहा अपन। हाँ, अब हमन तो एला बंटवारा कर सकन, खेत के बंटवारा तो हो ही गए समझ। हाँ। अब वो थोड़ थाड़ बचे हुए हे, तेला पटवारी ला बुला ले। हाँ, ठीक है, हाँ। चला, ठीक है, चला। हाँ, ले, ठीक है। हाँ। हाँ, हाँ, जा सरपंच साहब, काल पटवारी उटवारी बलवा के ना, बंटवारा उटवारा करवा दे। चलो, ठीक है। हो जाही कल पटवारी, खेत के करवा ले अपन अपन। हाँ, लेवा जात है। पटवारी हमने दिखत हे। फोन करके बुलवा नहीं रही था का? हम लगा रहे हैं, आत होही गा। आने वाला है जस्ट। जय राम, जय राम। अरे, थोड़ा काम में फंसे रहे होगा। हाँ। देखा ले। अरे, आ जा रहिते होगा, थोड़ा काम रहिसे, फंस गए रहे हो। हाँ, ये दे ही ना, ये खेत है। देखा, इंकरो मन के काम का निपटा देवा। चला, दिखा देवा, कौन लगे खेत है तेला। हाँ, ये दे ही ना। चला, चला। नाबू पे लेके आए टेप का। हाँ, चला, तो आवा। हाँ। ले आवा गा। हाँ। हाँ। लड़का मन ला बला गा। हाँ, या बाबू मन आवा गा, आवा। चला, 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 आवा। वो खेत वाला रजिस्ट्री करा दे इसमें पटवारी साहब। अरे, मैं दे दी होगा वहाँ दफ्तर में। हाँ, दो चार दिन में आ जाए। चलो, करात हो, करात हो, टेंशन मत ले। हो गया, ओकर करा देगा, मिल अरे, महू ला खुद अच्छा नहीं लगेगा, काम का काम है, लेट होथे त। लेकिन सब उसने करत हे ना। अभी छुट्टी छुट्टी बीच बीच में, त्योहार व्हार में, वही चक्कर में सना हो रही से। अरे, काफी लेट हो गया। दूरिया में खेत है ना? ये दही आएगा। ए रे, आ गन लगता है। तो खा रहे बंटवारा पटवारा। आई खेत हरे? हाँ। कौन कौन है, कौन कौन खड़ा है? तीनों खड़ा हरे, देखा सरपंच। तो टोटल एके जगह है, पांचों ही खड़ा है। हाँ। है ना? हाँ। तो ठीक है, तो एक काम कर देथन, नाप जोख देथन। हाँ। अउ बंटवारा कर दे, अब इसी का तो ज्यादा मिलबे करही। हाँ, हाँ। है ना? हाँ। तो 3 एकड़ एक झिन का दे दे, 2 एकड़ एक झिन का, मैं नाप देथंव। हाँ, नाप दे, पटवारी साहब। पेपर ऊपर का दे दे, हम कंप्लीट करके तुमका दे दे। हाँ। ठीक है? पर्ची उर्ची बन जाही। हाँ, पर्ची उर्ची बनवा के दे ना सीधा इनका। हाँ, हाँ। हाँ। चल, जा तो का, टेप के निकाल दो गाड़ी ले। हाँ, चैन उनका लाभ है, रस्सी उस्सी का नापा। गाड़ी में टेप ले आवा। ए सरपंच साहब, सियान, ए दे नाप दिए हो। ये 3 एकड़ है, ये बड़े के नाम में आ गए है, हाँ। ठीक है, और 2 एकड़ छोटे के नाम में। हाँ, ठीक। ठीक है, चंदली और एका। हाँ। ठीक है, हाँ। ठीक, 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 चला। ठीक है, तो फिर। ठीक, ठीक। ठीक है, तो मैं निकला। हाँ, हाँ। हाँ, ठीक है, बस। नमस्कार, क्या बताओ? नमस्कार साहब। ए डोरी, चल खाना खाबे। चल। चल बाबू, खाना खाबे। हाँ बेटा, हाँ। हाँ बेटा। चलो रे अंदर। पानी पिए तक नहीं देती, खांसत हंव। अंदर नहीं पी सकती। बने बने रथस, सुघर खाए पिए देथे बहुरिया। हाँ, बढ़िया रांध के देथे, छन छनौहन रांधत हे, रांधत हे, अइदे बने बने ला अपन खा लेथे। अब तो हाँ, हमका वही एका बाचे खुचे का देथे हमका। हाँ, तो का बड़े बढ़िया देथे, देथे, हाँ, देथे, हाँ। हाँ, तो का डेराथे ना। हाँ। हमका नहीं डेराय। हाँ। हाँ। ले, मैं जात हूँ छोटे नंग, ते बड़े नंग रहो। ले न त हव, मैं जात हूँ छोटे नंग, ते बड़े नंग रहे रह। हाँ। ले, मैं जात हूँ छोटे नंग, ते बड़े नंग रहो। ले ठीक हे, जा। हैं? चल, महूँ जात हूँ, बड़े नंग रहिहाँ। हाँ। अउ त छोटे नंग जा, बने तहूँ का रांध रांध के देहे। हाँ। अउ ये दे ना, ये दे अपन बड़े बेटा बहू नंग मैं जात हूँ। हाँ। चार दिन मैं सुख का करिहाँ, चार दिन तक। हाँ। हैं? हाँ, मत बढ़िया रहता। खाए पिए देथे। हाँ, त तोका कैसे करथे? नहीं देथे मोका। हाँ? खाए पिए बराबर। नहीं देथे? हाँ। त कैसे करबे? चल, चल, दोनों झन अलग खा पिया। पूछे त अपन बेटा बहू? नहीं पूछे हो। त जा पूछ के आबे। सुघर खा पिया वाला। हाँ। हमका बढ़िया देथे। हाँ। तेकरे सेती। चल, त कैसे करबे? चल, दोनों झन खा पिया। हाँ, ओकरे सेती मैं कहत रहें, भाई, ये हम नहीं रही कोनो बेटा बहू ना। चल, हम दोनों झन अलग खाब कहिके, त नहीं माने। अब ये दे कथस मोला खाए पिए बर नहीं देवय, ऐसे कथस तैं। त चल भाई, हम दोनों झन रहिबो। हाँ। हाँ, पूछ के आए त अपन बेटा बहू ना। उनका ना का पूछे मैं? हाँ। हाँ। तै दे जाके सोझे अपन अलग खाए लागिस कही, त कैसे करबे? नहीं कहा, चल दोनों झन अलग खा पिया। हाँ, त चल। स्टार्ट। जय जोहार संगवारी हो, त अपन बंटवारा के एपिसोड 1, एपिसोड 2 देखे हा और उतना प्यार देखे ले बहुत बहुत धन्यवाद। ये ओखर अगला एपिसोड है, एमा ये दिखाए गए हे ये एपिसोड में कि माँ बाप मन कैसे अपन लइका ला बड़े करथे, ठीक है, उनकर हर दुख का अब सहिथे, ठीक, उनका हर खुशी देथे, लेकिन वही औलाद मन आगे चल के माँ बाप मन का कैसे तकलीफ देथे, अलग कर देथे और बंटवारा होथे। और बंटवारा पिछला एपिसोड में ये हो रहिस हे कि कैसे एक भाई दूसरे भाई से वहम के वजह से, ठीक है ना, समझ की वजह से, गलतफहमी की वजह से अलग हो गए रहिस हे। और वही चलते इनका झगड़ा होइस हे, वही बंटवारा होइस हे। यहाँ तक कि आजकल जमीन जायदाद के, घर द्वार के बंटवारा तो होबे करथे, यहाँ तक माँ बाप मन की बंटवारा होना शुरू हो गए कि चार दिन ओखर लंग रही, चार दिन ओखर लंग रही, ठीक है। तो माँ बाप मन का ये सब चीज़ से बहुत तकलीफ होथे। उमन भी कहीं ना कहीं आप मन का पाल पोस के बड़े करे रहिस हे। आजकल के लइकन मन दे अलग बिलग हो जाथे। अउ उनकरो लइका ना है, उनकरो पारी आहे, उहू मन ओसने तकलीफ पाहय, जैसे हमला तकलीफ देथे तैसनहा। हाँ, उनकरो पारी आहे, त उहू मन ला तकलीफ देहय। देखही, असनहा कभो झन होवय, बढ़िया सुख से रहय, अपन शांति से, प्रेम से। जय जोहार संगवारी हो, नकुल राम बोलत हूँ। जय जोहार संगवारी भाई, मैं गिलासा बाई बोलत हूँ। तो संगवारी हो, अपन देखे हा, जितना भी बंटवारा से लेकर बिहाव, जितना भी पार्ट आइस हे हमन मन के, ठीक है, इंकरे घर में ही शूट होइस हे। एमन बहुत सपोर्ट करिस हे, मया दुलार दिस हे, हमेशा इंकरे घर में आके हम शूट करबो और करत भी रहेन। और अभी के एपिसोड में इमन माँ बाप के रोल निभाइस हे। कुछ कारणवश हमन जो पिछला एपिसोड में माँ बाप के रोल करे रहेन, तेका थोड़ा चेंज करेन कुछ कारणवश, ठीक है। ओकर लिए क्षमा चाहत हन। और बाकी वीडियो मन ला आप सब जने जाके देखा। बाकी जिन त आप मन हमन पहले पिछला वीडियो में परिचय दे चुके रहेन। तो आप सबसे यही विनती है कि वीडियो ला जब आही तो लाइक, शेयर, सब्सक्राइब जरूर करिहा और मया दुलार जरूर देहा, ठीक है। और जय जोहार, जय छत्तीसगढ़।